मेरी तरफ से ताबीर टीवी देखने और सुनने वाले सभी मुअज़्ज़िज़ दोस्तों की खिदमत में अस्सलाम वालेकुम। दोस्तों, आज हम सैर करने वाले हैं पाकिस्तान के सूबा पंजाब के कदीमी शहर मुल्तान की। मैं आपको मुल्तान की सैर के साथ साथ इसकी तारीख और हाल की कहानी भी सुनाऊंगा, जो आपके लिए तफरीह और दिलचस्पी का सबब होगी। लेकिन इससे पहले मैं अपने तमाम नए आने वाले दोस्तों से गुजारिश करूंगा कि सबसे पहले हमारे चैनल ताबीर टीवी को सब्सक्राइब करके बेल बटन को लाजमी प्रेस कर दें, ताकि हर नई वीडियो का नोटिफिकेशन आपको बर वक्त मौसूल होता रहे। मुल्तान की वीडियो देखने के लिए जिन दोस्तों ने पसंदीदगी का इजहार किया था, उनमें हसनैन ऑफिशियल, आमिर चौधरी, नबील सादिक, अनीला रानी, जुनेद हफीज, राजा किंग, उजैर चौधरी, नईम रागिब और शुमैला अदील शामिल हैं। दोस्तों, मुल्तान दरिया चनाब के किनारे वाक़ जनूबी पंजाब का कदीमी सकाफती और मुआशी मरकज़ की हैसियत रखता है। ये ज़िला मुल्तान और तहसील मुल्तान का सदर मकाम है। बकिया तहसीलों में तहसील सदर, तहसील शूजाबाद और तहसील जलालपुर शामिल हैं। तारीखी हवालों के एतबार से अगर इसके नाम की बात की जाए तो कहा जाता है कि यहाँ एक माली कबीला आकर आबाद हुआ था और संस्कृत जुबान में आबाद होने को अस्तान कहते हैं, और यूं इस जगह का नाम माली अस्तान पड़ गया, जो बाद में माली थान में तब्दील हो गया और फिर वक्त बदलने के साथ साथ माली तान, फिर मोली तान और बाद में मुल्तान के नाम से मशहूर हो गया। मुल्तान की तारीख 5000 साल से भी पुरानी है। मुल्तान के साथ बहुत से शहर आबाद हुए, लेकिन गर्दिश अयाम की संगरेजी के सबब सफ़ाए हस्ती से मिट गए। लेकिन मुल्तान हजारों साल पहले भी आबाद था और आज भी आबाद है। आगाज़े वक्त में मुल्तान एक किले पर मुश्तमिल था और शहर की ज्यादातर आबादी किले के अंदर या फिर इसके इंतहाई करीबो जवार में रहश पजीर थी। लेकिन बाहर से आने वाले हमला आवरों की पहली लूट मार की तरजीह यही किला हुआ करता था, जो बार बार इन बैरूनी लुटेरों के हाथों लुटता तो रहा, लेकिन इसे दोबारा आबाद करने की कोई कोशिश कामयाब न हो सकी। 325 कबले मसीह में सिकंदर आजम ने इसे अपनी सितम का निशाना बनाया और फिर अरब, अफगान, सिख और न जाने कितने ही हमला आवरों ने इस पर शब खून मारा। तारीख इस बात का हवाला भी देती है कि गुजरे वक्तों में ये शहर एक सल्तनत का दर्जा रखता था और इसके वसीय और इस रकबे की हदूद लाहौर के कुर्बो जवार तक फैली हुई थी। साहिवाल, पाकपतन, ओकाड़ा, मियाँ चन्नू, खानेवाल, लोधरा, मुजफ्फरगढ़ और बक्सर इसके इलाकों में शामिल थे, लेकिन बेरहम वक्त ने इसे इलाका दर इलाका तकसीम कर दिया। अगर मुल्तान के महल्ले वकूअ की बात की जाए तो इसके मशरक में विहाड़ी, जनूब मशरक में लोधरा, शुमाल में खानेवाल, जनूब में बहावलपुर और मगरब में दरिया चनाब के पार मुजफ्फरगढ़ वाक़ है। मुल्तान 1020 मुरबा किलोमीटर पर फैला हुआ है, जिसकी आबादी 19,72,840 नफूस पर मुश्तमिल है। मुल्तान की ज़मीन अपनी ज़रखेज़ी और पैदावारी सलाहियतों में भी बेमिसाल है। मुल्तान की अहम फसलों में गन्ना, चावल, कपास और गंदम शामिल है। मुल्तान में आमों के बहुत बड़े बड़े और इंतहाई नायाब अक़साम के बागात मौजूद हैं। यहाँ के आम न सिर्फ पाकिस्तान बल्कि पूरी दुनिया में शोहरत रखते हैं। मुल्तान में सबसे ज्यादा सराइकी, उर्दू और पंजाबी जुबान बोली जाती है। यहाँ के लोगों में तालीम का बहुत ज्यादा फुकदान है। मकामी सियासतदानों ने जनूबी पंजाब को तालीम याफ्ता और तरक्की पजीर बनाने की बातें तो बहुत की, लेकिन आज तक कोई अमली इकदाम उठाने की जहमत गवारा नहीं की। हालांकि मुल्तान के मकामी सियासतदान यूसुफ रजा गिलानी साबका हुकूमतों में मुल्क के वजीर आजम भी रह चुके हैं। दोस्तों, मुल्तान को औलिया का शहर भी कहा जाता है, क्योंकि यहाँ पर बहुत से औलिया कराम की आरामगाहें मौजूद हैं। शहर के मशहूर मज़ारात में हजरत यूसुफ शागिर्देस का मज़ार भी काबिल फ़ख्र है। आपके बारे में मारूफ शेखुल हदीस अब्दुल हक मुहद्दिस दहलवी अपनी किताब अखबारुल अखयार में तहरीर फरमाते हुए ये गवाही देते हैं कि आप अपने विसाल के बाद भी अपनी कब्र से हाथ बाहर निकालकर बैठ लिया करते थे, और आज भी इस जगह पर निशान बाकी है जहां से आप अपना हाथ बाहर निकालते थे। इनके अलावा शाह शम्स सब्जवारी रहमतुल्लाह, हजरत बाहुद्दीन ज़करिया रहमतुल्लाह, हजरत शाहरुख ने आलम रहमतुल्लाह, हजरत मुंशी गुलाम हसन शहीद रहमतुल्लाह,
حضرت موسیٰ پاک شہید رحمۃ اللہ، حضرت بابا پیراں غیب رحمۃ اللہ اور حضرت بہاؤالدین زکریا رحمۃ اللہ کے نام سے منسوب ملتان کی مشہور یونیورسٹی بھی موجود ہے۔ ملتان کے مضافات میں مختوم عبدالرشید رحمۃ اللہ کا مزار مختوم رشید میں، حضرت پیر سید سخی سلطان رحمۃ اللہ کا مزار میانی روڈ پر واقع ہے۔ یہاں پر جناب عبدالرب نشتر کے نام سے منسوب جنوبی پنجاب کے علاوہ ملک کے دیگر علاقوں کے لوگوں کی مسیحائی کرنے کے لیے نشتر ہسپتال بھی موجود ہے، اور اس کے علاوہ نشتر میڈیکل کالج جسے اب یونیورسٹی کا درجہ دے دیا گیا ہے، اس شہر کی خصوصیات اور شہرت کا سبب ہیں۔ سابقہ حکومتوں میں وزیر اعلیٰ پنجاب پرویز الہی کی کاوش سے ملتان کے قدیم کمشنر ہاؤس کو تبدیل کر کے یہاں کارڈیالوجی انسٹیٹیوٹ قائم کیا گیا، جو جنوبی پنجاب اور بلوچستان کے مریضوں کے لیے کسی نعمت سے کم نہیں ہے۔ ملتان کی سوغاتوں میں حافظ کا سون حلوہ، سیواڑی کی مٹھائی، دل میر کے کھیر پیڑے، حرم گیٹ کی کھیر اور گولی والی بوتل مشہور ہے، اور آج کے دور میں سب سے زیادہ خوبصورتی کی شوقین پورے پاکستان کی نوجوان لڑکیوں کی پسندیدہ ملتانی مٹی بھی اسی شہر سے مناسبت رکھتی ہے۔ ملتان میں NFC انسٹیٹیوٹ آف انجینئرنگ اینڈ ٹیکنالوجی بھی قائم کیا گیا ہے، جو جنوبی پنجاب میں تربیتی خدمات سر انجام دے رہا ہے۔ دیگر بڑے تعلیمی اداروں میں بہاؤالدین زکریا یونیورسٹی، نشتر میڈیکل یونیورسٹی، ملتان نیشنل یونیورسٹی آف وومن، سویڈش گروپ آف ٹیکنیکل انسٹیٹیوٹ اور کئی دیگر چھوٹے بڑے تعلیمی ادارے بھی اپنی خدمات سر انجام دے رہے ہیں۔ ملتان کرکٹ اسٹیڈیم بہت سے بین الاقوامی کرکٹ میچز کی میزبانی کر چکا ہے۔ قاسم باغ دوسرا کرکٹ اسٹیڈیم ہے جو دیگر کھیلوں کے ساتھ ساتھ فٹ بال کھیل کے لیے بھی استعمال کیا جاتا ہے۔ ملتان کی مقامی کرکٹ ٹیم ملتان ٹائیگرز ہے۔ ملتان نے انضمام الحق، صحیح مقصود، راحت علی اور ثانیہ خان جیسے بین الاقوامی کرکٹرز کو جنم دیا ہے۔ اگر ملتان کے مشہور سیاستدانوں کی بات کی جائے تو سابق وزیر اعظم یوسف رضا گیلانی، ملک رفیق رجوانہ، سید فخر امام، شاہ محمود قریشی، سکندر بوسن، ڈاکٹر عارف خان اور باغی سیاستدان کا لقب پانے والے جاوید ہاشمی شامل ہیں۔ اگر ملتان کے قدیم دروازوں کی بات کریں تو ان میں پاک گیٹ، حرم گیٹ، بوہڑ گیٹ، دلی گیٹ، دولت گیٹ اور لوہاری گیٹ قابل ذکر ہیں۔ ملتان کے مشہور مقامات میں حسین آگاہی، گھنٹہ گھر، عزیز ہوٹل، ملتان کینٹ، وابڈا ٹاؤن، کھاد فیکٹری، نشتر ہسپتال، قلعہ قاسم باغ، شیر شاہ، بہاؤالدین زکریا یونیورسٹی، ڈیرا اڈا اور ملتان لاری اڈا شامل ہے۔ ملتان کا لاری اڈا ملتان سے ملک کے تمام شہروں کے لیے آمدہ گاڑیوں کی سروس فراہم کرتا ہے۔ ملتان میں میٹرو بس سروس کی سہولت بھی موجود ہے، جو مقامی آبادی کے لیے کسی نعمت سے کم نہیں، اور اس کے علاوہ یہاں کے آٹو رکشہ اپنی گندی آواز اور دھوئیں کی وجہ سے کافی شہرت رکھتے ہیں۔ ملتان کو موٹر وے کے ذریعے سکھر سے ملایا گیا ہے، اور اس کے علاوہ M4 کے ذریعے فیصل آباد اور راولپنڈی اسلام آباد موٹر وے M2 کے ساتھ منسلک کیا گیا ہے، اور لاہور کے ساتھ M3 کے ذریعے لمبی مسافت میں کمی لائی گئی ہے۔ ملتان ریلوے کے ذریعے ملک کے تمام حصوں اور شہروں سے منسلک ہے۔ یہ شہر کراچی، پشاور، کوئٹہ اور لاہور کے درمیان مرکزی ٹریک پر واقع ہے۔ ملتان انٹرنیشنل ایئرپورٹ ملتان چھاؤنی میں شہر کے وسط سے 10 کلومیٹر مغرب میں واقع ہے۔ اس ایئرپورٹ سے اندرون ملک اور خلیج فارس کی تمام ریاستوں کے لیے پروازیں مہیا کی جاتی ہیں۔ ملتان انٹرنیشنل ایئرپورٹ میں ایک نئے ٹرمینل کا افتتاح سابق وزیر اعظم نواز شریف نے 2015 میں کیا تھا۔ اس ایئرپورٹ پر مسافروں کی تعداد 2014 اور 2015 میں 3,84,381 افراد تھی، جو 2016 میں بڑھ کر 9,04,865 افراد ہو گئی۔ اگر ملتان کے موسم کی بات کی جائے تو یہاں پر گرمی کا راج رہتا ہے۔ یہاں کا اوسط درجہ حرارت 44 سیلسیس تک ہوتا ہے۔ ملتان میں سب سے زیادہ درجہ حرارت 52 سیلسیس تک ریکارڈ کیا گیا ہے۔ ملتان میں سالانہ اوسط بارش 186 ملی میٹر ریکارڈ ہوئی ہے۔
लेकिन जनवरी 2020 में यहाँ पर सर्दी ने भी अपने पिछले तमाम रिकॉर्ड तोड़ दिए हैं। मुल्तान के मशहूर पार्क्स में जिनाह पार्क, शाह शम्स पार्क सरे फहरिस्त हैं। शहर के मशहूर दीनी मदारिस में जामिया खैरुल मदारिस, जामिया उमर बिन खत्ताब, जामिया कासिमुल उलूम, जामिया दारुल उलूम, जामिया कादरिया हनफिया, जामिया सिद्दीक अकबर, जामिया अब्दुल्ला बिन अब्बास, तबलीगी मरकज और दफ्तर वफाकुल मदारिस शामिल हैं। अगर मुल्तान में क्राइम रेट की बात की जाए तो जनवरी 2020 में शाये की गई एक रिपोर्ट के मुताबिक मुल्तान क्राइम लिस्ट में 36वें नंबर पर आता है। अगर आप मुल्तान में दिन को पैदल सफर करते हैं तो डकैती, चोरी या फिर ऐसे किसी भी हवाले से आप 83% महफूज तस्वर किए जाएंगे और रात के वक्त सिर्फ 56% ही महफूज समझे जाएंगे। सनती लिहाज से मुल्तान काफी शोहरत रखता है। शहर में सूती और ऊनी कपड़े बनाने के कारखाने मौजूद हैं, जबकि दीगर यूनिट्स में जूते, प्लास्टिक का सामान, लकड़ी का सामान और कई दीगर छोटे छोटे सनती यूनिट मौजूद हैं। मुल्तान का इलाकाई फल आम है। एरिया कोड 061 और पोस्टल कोड 66,000 है। दोस्तों, ये थी मुल्तान के बारे में एक खूबसूरत सी वीडियो जो यकीनन आपको पसंद आई होगी। वीडियो को लाइक, शेयर और कमेंट्स करके अपनी कीमती आराय से जरूर आगाह कीजिएगा। मेरी और आपकी मुलाकात होगी अगली किसी दिलचस्प वीडियो में। तब तक के लिए अपने दोस्त फारूक अदील को दें इजाजत। अल्लाह निगहबान।